हो, हमर घर सियान हा निकले हवे, काली के मड़ई घूमे बर जावत हों अइसे कहिके। यहाँ दे रात पहा गे, नाचा ल देखिस होही तभो ले, अभी पहा गे त कोठा सुमर के घर में आना चाहिए। मौसी दे देखत हस वो, देखे हस का तोर पापा ला? तोर बाबा ला देखे हस बेटी? तोर सियान बर राव अइसे वाला नी देखस वो? एकर मुंह म आगी लगाते हा। आ तो आ ले डोकरा, तोर मजा ल मैं बतात हूँ। आज एक तो ते घर में रबे, एक तो मैं रहूं। झगड़ा में झगड़ा हे आज बहिनी गौकी। मोर आत्मा जानही बेटी गौकी, मोर आत्मा जानही वो। तोर बाबा के चाल इतना बस्ता गे त मैं बताओं काला, जिकरा पही तिकरा चित्त परही गौकी। अब ओसनेच में गे होही तइसे लागत हवे। आ जा ले डोकरा, तोर मजा ल मैं बतात हूँ। गुड मॉर्निंग वो डोकरी दाई। ये दई नाती। गुड मॉर्निंग। आई गुड मॉर्निंग पंडरू नाती। वाह। Good morning. Good morning वो करिया डोकरी दाई। आई। का होगे बिहने बिहने बड़े फजर ले मार गली गली चिल्लावत हस कि काला बताओं नाती तोर बाबा के ढासरा ला। अच्छा। ते तो रात दिन देखत हवा तोर बाबा के ढासरा ला। का होगे? काली के निकले हवे नाती। अच्छा। मेला घूमे बर जावत हों अइसे करके। हाँ। यहाँ दे रात पहा गे, नाचा घलो उरकत आगे। हाँ। तबे तोर बाबा के दर्शन हा नहीं। बाबा ला तो मैं देखे हूँ। आई देखे हवस? बाबा कतरा हम जात रहिस बताओं? आई बता नाती, बता ना गा। बाबा हा राजनांदगांव के रोड ला धर रहिस हे दाई। राजनांदगांव के रोड ला धर रहिस होही। अउ दू झन रहिस ओमन हा। त ओड़ा हो का बया झपाए जात होही आँखी हेराए बर नाती। अरे वो ह नी जाओं कहत रहिस वो, त वो हे नी अपन शेखर यादव जी। ये दई मुंह लागी लगा वो शेखर के वो। रात दिन जावत हे वो शेखर सा, रात दिन जावत हे, पिया बोजत आवत हवे। अउ घर में तबला सही हमला बजावत हे ना घर में वो। आ तो आ दे नाती, ये अगर देखबे त बताबे तोर बाबा ला। ले, हाँ। ले जावत हूँ। ले जा। आ तो ले जा, तोर मजा ल मैं बतात हूँ, तोर मजा ल मैं बतात हूँ। तुला शरम नी लागे रे नाती हो? सियान आदमी ला बिहने बिहने ले नचवात हो। तोला शरम लागथे कि नी लागे डोकरा? त का मोला शरम लागही? बाजा ह बंद होगे तले मटकते छस। अरे कैसे करबे रे? हाँ। जवान रहन हमू मन ह त अपन नाचन कूदन। अच्छा। बाजा बाजथे त गोड़ हाथ अपने अपन थिरकथे रे नाती। काहे डरथे का? त गा। है नी? अउ नाती, सब बढ़िया रे? सब बढ़िया हे बाबा, सब बढ़िया हे। अच्छा। पर एक ठन गड़बड़ा गे हे। का रे? तुंहर घर डोकरी तोला गली गली खोजत हे। वाह, हमर घर डोकरी खोजत हे? खोजे ला आरिस हे, मोरो कर आरिस हे डोकरा। हाँ, का कहत रहे रे? मैं ह का कहूँ, बता देंव तोर चरित्तर ला। मोर का, अच्छा, हाँ, सियान आदमी हे कहीं के? सियान आदमी हे, शेखर यादव सन के हे, बता देंव। वाह, ये बइमा बेइज्जती कर डालबे का? वाह। ठाकुर आदमी रा, बेइज्जती मत करना। हैं? ते साले बने पी खा। वाह। अउ डोकरी हमर बम हो गे हे। वाह, डोकरी बम हो गे हे नाती। डोकरी बतात हूँ बम हो गे हे गुस्सा के मारे। भई के जाके बत्ती बने लगही रे। जा, देख। चल, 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 ले घर डहर निकलथों त। देख। तोर मजा दे बतात हूँ, कते गली कते खोर में निकले हवा। ए, काकर मालगाड़ी हे भाई? तोला हमरा पर मालगाड़ी तो चारों चक्का ल पंचर करके छोड़हूँ, बतात हूँ। काकर आँखी कान ह नी दिखे बहिनी, मारी आया हाथ बड़े सुबेल गोला ला ढील दे होही कथू में एकर सत्यानाश होय ते हा। रात दिन हाथ मार के खेत के लाख लाखी ला चलत हवे। आज तो तोला हमरा पर गोल्लर बिगर पूछी के तो मुक्ति ला धर के मुड़ के दे दे दे, हमरा पर काकर गाड़ी घोड़ा हंसते। सियान आदमी घलक नहीं देखे। मारी कटरा फेंका के ते बताओ। ये देखे, ये ला मैं मालगाड़ी ए कथों, ये मालगाड़ी नो हे, ये हमरे घर का फूटा पौड़ा। हाँ, मैं हा वहाँ द चक्का सियान, आते हम अरे ये नाती। का होगे बबा? देख तो डोकरी दाई काय कथे रे? का कथे गा? अपन आप ला 10 चक्का ए कथे रे। बढ़िया हे। अउ मोला टेम्पू ए कथे। अउ लइका मन ह गा? लइका मन भइगे लूना होही, लूना। लूना होही वाला। एक ले से गोठियाबे तोला बता देंव, मैं छर्रा बानी के मार में सा टिंग टिंग करत हे। अरे कितना मान सम्मान हे गांव में, मैं जानूं ठाकुर आदमी रे। हाँ, ये गांव में तोर अब्बड़ मान सम्मान हावे पति देव। अरे नाती। का होगे बबा? देख तो डोकरी दाई बन गे पति देव। बढ़िया हे। काली बर बूढ़ा देव। परोन दिन बा। महादेव। महादेव। गोठियाए बर बता दे, देखबे ते जनम के कोढ़िया अउ खाए बर बजरंगी, तेकर गोठ ला देख। कतको तोला पूछथों मैं, हाँ, काली के निकले हस मेला घूमे बर जावत हों कहिके, अउ अभी दरसन ला देखाथस, हाँ। अरे सरपंच कोटवार मन सा, उही डहा मड़ई माठा डहा भुला गेंव मैं। हाँ, दिन भर मा मड़ई माठा तो बर बाँचे सोई, कसो तोला तो बतात रहिस नाती, हाँ। हाँ। वो शेखर यादव सन जात हे कहिके। अरे, ओकर से एक रुका उठ बइठ गेंव, का फोकट पिए खाए के बदनाम करथे। वाह, तोर आँखी ह बतात हे सियान, पी बोज के आवत हवस, अउ मोकला झूठ बोला। आँखी ह ओसन नोहे डोकरी, रात भर नाचा करत हन, सियान मन से उठत बइठत रहेन, त उही डहा खड़े रहेन, हाँ। उही डहा रात भर जागे हन, त लाल लाल नइ दिखत आँखी ह। तोर आदत होगे सियान, तोर आदत बन गे हे वो। 3 दिन होगे तोर घर में आए हंव, जब ले आंव तब ले बोही कसन बइला कमात हंव, अउ तें ह गिंजत हस ओ गली ले ओ गली। वाह डोकरी, अतिक कमा कमा के भरे हंव, दू दू मंजिल के घर बनाए हंव, त फोकट हे डोकरी। रहन दे, रहन दे, रहन दे। ले देखत हस नाती तोर बबा के ठसरा ला, ते जानथस नी, जनम के कोढ़िया ए, गाँव के कोढ़िया। कोन ह कोढ़िया रही डोकरी? टंगिया बोही का हे लमसेना बन के देखत हस एकर ठसरा ला। वाह। अब हमार घर में वहाँ दे पैंती जमात हे, देखबे ते जनम के कोढ़िया, का चीज ले घर में बना अउ का चीज ला ले। का चीज ला नी ले हों, का चीज नी बनाए हों, दू दू मंजिल के घर बनाए हों, हाँ। छाबे के बस बचे हे। आ तो सोना चांदी म अउ लादे हों। रहन दे, रहन दे। तोर ठसरा ला वो, मार देखबे त 3 दिन होगे नानचुन ताम के मुंदी नी ले हस, त गोठ गोठिया। वाह, वाह, वाह। येला ओ देवारी बर ले, देवारी बर ले हों त फोकट डोकरी येला। कते येला ले हस, हाँ? हाँ, हाँ। ये तो मोर मइके के। अउ ये रुपया माला हे। मइके के। अउ ये दे सोना के हे। मइके के। अउ ये दे हे। मइके के। खिनवा हे। मइके के। फुल्ली हे। मइके के। अउ दू झन लइका हे। मर गे रे नाती, मोर करम फूट गे रे, भई गे रे। भई गे बबा, तोर करम फूट गे। बीपी लो मत होय रे। मत होय बबा। सुन ना बबा। हाँ रे नाती। तभे तो मैं सोचथों यार। हाँ, हाँ। ये दू झन लइका मन कइसे डोकरा के मैचिंग। अरे, अपन डोकरी का ही नाम मजा मसखो। डोकरी वइसने कहाथे। ए डोकरी, तोला गोठिया बगक फुटुर फुटुर। चल, नी होना मोर घर में। चल निकल, चल, चल, चल। ये ते मोला घर ले निकालबे सियान। मोर दुआरे नी होना। ते कहाँ तबे ते का टिंग टिंग कूदत हवा। जा, जा, जा। अभी निकलन दे। अभी तोर तमाशा दिख जाही। ते मोला पानी चघा। अरे जा ना। अरे महूँ बाप के बेटी हों। ते कहाँ तबे मार लौड़ी उबाबा था त्या। मार के बता, बता, बता। हाँ, तेला रे डोकरी। हाँ, काय रे? मारत हस का डोकरी ला? हाँ। एक लौड़ी में तेल चुपर ले। अरे यार, ढीला मत करे करना है यार। तेल चुपर ले कथे। हाँ। ए यार, डोकरी। डोकरी, एकर नीचा में छेंदत हे पारा। कइसे होगे? एकरा अउ हम नी बने। एकरा नीचा में बा? ए दिशा ठीक हे। एकरा जमही। एकरा। ले। ए, डोकरी। आज का दिन हे डोकरी? आज का दिन हे रे? मैं तो नहीं जानंव वो। बुधवार तो डोकरा। का होगे? बुधवार हे कथों। बुधवार, अरे यार नाती, बुधवार हे कथे डोकरी। कइसे होगे? आज के दिन निर्जला उपास रथों डोकरी। मैं सर्रा गातर के डोकरा, मारे बर तो गातर हा चलत नहीं हे। हमार बा, अइसे बात हे, अइसे वो बात हे, महूँ पानी वाले के बेटी हों। ते कहाँ तो बे, पाँव रही पानी के, अंगानी, अभी निकलन दे, अभी खोर में डाल। कोन बनाही मैं देखथों मोला। निकाल डोकरा। अरे जाके देख कोन बनाथे मैं देखथों। ए दे। ए नाती, ते बनाथस नाती। सुन ले, कोलगेट के साथ ब्रश फ्री, मोर डोकरी ले लेगबे ते दो लइका फ्री। राधे, राधे, ओकर धमकी मत डरा, ओला में चचकार के फटक मत डरा। देख ले, अरे, अरे, एकदम घुरघुरा जाती है डोकरी। आ डोकरी, वाह। तेरे बिना दिल धक धक करता है रे। ये दे, दिखा गे एक किनका निकल के आके वो। आ डोकरी, अब ये तो टरिया ले खड़े होके करे रे इशारा, टरिया ले खड़े होके करे रे इशारा, सजन मेरी जान मारे हो, सांवरिया जान मारे हो। सजन बेली जान मारे वो, संवरिया ल बान मारे ना। कटरिया ले खड़े होके करे रे इशारा, कटरिया ले खड़े होके करे रे इशारा। सजन बेली जान मारे वो, संवरिया ल बान मारे ना। सजन बेली जान मारे वो, संवरिया ल बान मारे ना। आ डोकरी आ। ओ धरे तेल फटेक दबाहूं। नहीं मारों ना डोकरी। ये दे। बीपी लो हो गे रे। मैं जैसे नाचत हों तैसे नाचथे बहनी हमर के डोकरा। ये दे, अइसे वाला बने लागथे राजा। यही तो मया हे डोकरी। तभी तो नाचत हों डोकरी। आई। डोकरी। काहे? पक्का इसने झगड़ा होबो डोकरी। ते घर के काम बूता धरे धर बोहा गे। ये तई डोकरा हमर घर के काम आ धरे धर बोहा जहिया। हाँ, डोकरी। तो कथे सियान, हाँ, हाँ। सुम्मत में बनथे, अउ बिम्मत में उधर जाथे। वो लइका मन कहाथे सियान। हाँ, हाँ। लइका के बारे में कहाथे, लइका बर भड़के रहिथे सियान। हाँ। ते कहाँ कमाए बर गे रहेस? मैं तो वहाँ बॉम्बे गे रहेंव वो। हाँ, त छोटे टूरा ल मैं पेट में रहे हवं। हाँ, हाँ। त ते तोर मइके चल देबे के कहे रेहेस नहीं। हाँ, हाँ। त मैं मइके में जाके होय हवं, त लइका मइके के नोहे का सियान? अरे, ए नाती, लइका प्राइवेट में रह रे। देख भाई, भरोसा हे ते। हाँ, भरोसा। अरे, डोकरी। काहे? लइका मन ला काम कहाँ हे, कहाँ हे? लइका मन ला पूछे सियान। हाँ। लइका मन ला मैं, हाँ, सेना गोबर बीने बर भेजे हवं। बने करे डोकरी। हाँ। काम बूता तियारे हस ते। हमन लोग लइका मन ला नी पढ़ान। ये तई सियान। नी पढ़ान, नी पढ़ान। हमर लइका ला हम नहीं पढ़ान वो। पढ़त हे, स्कूल जावत हन कथे। धरे हे यहाँ बड़ बड़ मोबाइल, वीरा खसकत हे, वीरा खसक जात हे। हाँ सियान, हमर लइका मन दू झन बेटी कहन चाहे बेटा कहन, आँखी के हमर तारा हवे। हाँ। हमर लइका ला हम हमर हिसाब से काम बूता तियारबो, हाँ। तो हमर लइका मन हमर हाथ के सहारा बनबो। हाँ, डोकरी, नहीं पढ़ान डोकरी हमर लोग लइका ला। नहीं पढ़ान यार। जगह बलाक ला बासी वासी खवा, अउ काम बूता तियार देबे। ले ते बासी ल बोजत रह, मैं चिल्ला के हाँ, हाँ, ले, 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 हाँ। जा। आई ए कमला। आई, का हो गे? काबर चिल्लात हस? आई, काबर चिल्लात हों? हाँ? का तो गली डाहर चिल्लात आत हस का हो? त कइसे चिल्ला नहीं सकहूं, ये गली में कइसे डर रहूं मैं हवा? हाँ, त काबर चिल्लात हस का तो? काबर चिल्लात हस? हाँ? ले देखत हस ए टूरी के ढासा ला, ये किन का चिल्लाए बर निकल गे त वहाँ का काबर चिल्लात हस? सुनत हस वो? हाँ? ये गांव में ना काली बात मड़ई माने हवे। हाँ। ते आज बासी वाला तिहार मना जा कहिके चिल्लात कोतवाली। ओकरे सेती गली डाहर चिल्लात आत हे, हाँ? कस वो टूरी तोला पूछथों मैं, हाँ? का होगे? कतरो जान के निकले हवा, हाँ। अउ जुच्छा लड़ेंग लड़ेंग हलात आवत हस, कस वो, हाँ। तो मैं कहाँ भेजे रहेंव या? आई हमला किया, हम तो बस सहेली मन से कबड्डी खेले ल गे रहे। कबड्डी खेले ल गे रहे या? कबड्डी खेले के लइक हवस टूरी। आई सहेली मन चल किस त गे रहे या? देखना सही डंग डंग ले बाढ़ गे हवस। हाँ। थोरको तो दिमाग ला लगाए कर टूरी। हाँ, का होगे? काबर बलात हस? लेड़गा कहाँ हे? आई लेड़गा ल किया? हाँ। वो तो तरिया डाहर अपन संगवारी मन से जात रहिस या। ये दई कमला। हाँ। वोला काबर छोड़ के आए होबे बेटी? आई अपन संगवारी मन से जात रहिस त या। जा ना बला के लान लेबे कमला। मोला मारथे, जा न तिहीं बुला के ला लेबे। नहीं मारे बेटी, छोटे भाई हे, जा बला के लान लेबे। जा, मोला मारथे, जा बुला के ला लेबे। जा ना कमला। मैं नइ जांव केहेंव ना। मैं जात हंव, जात हंव, जात हंव। चल जा। आई ए भाई लेड़गा रे। आई ए लेड़गा। I am प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। जब मेरा हेलीकॉप्टर दिल्ली में खड़े हुआ, वहाँ के लोगों ने एकदम बकबका गया। मेरे को बोला, तेरे हेलीकॉप्टर में हमको बैठा। फिर मैं उन लोगों को बोला, बैठो, बैठो, बैठो। फिर सब लोग बैठ गया। जब मैं भीतरी में खुसर के देखा, मेरे लिए एको ठन सीट नहीं बचा। जब मैं बहरी निकल के देखा, ऊपर में पंखा घूम रहा था, तब मैं पंखा में चिपक के आया। जब मैं पंखा से उतरा, मेरा इतना स्वागत किया, इतना स्वागत किया, मेरे को चप्पल का हार पहनाया। जब मैं भाषण में दो शब्द बोला, ज्यादा नहीं बोला, इतना ताली बजाया, इतना ताली बजाया, अड़ी कड़ी पत्थर में फेंक के मारा। अब मैं चलता हूँ दूसरे जगह पोंके। नशा हे वो। का हरे? मोर छाया के नारा हे वो। वही लगा था का रे? माँ कसम रे, बिहने बिहने ले एक नंबर के आइटम रे। कोन आइटम कथस रे? तोला रे। आई मैं तोर बहिनी हों रे, बहिनी। मोर बहिनी हे? त रे। सब ला साले बहिनी, बहिनी, बहिनी कहूँ, त कोन ला डौकी कहिबो रे? कैसे तो कंजर कहते हैं, आई? काला देखथस तू? कैसे देखथस? कहाँ गे रहे रे? वाह, हम तो नाच गाँव के ऑर्केस्ट्रा में डांस करे ल जाथन। आई, ऑर्केस्ट्रा में डांस करथस भाई? जाओ। कैसे डांस करथस भाई? हाँ, चल देखत रहा। ले देखा ना रे। जाओ। अउ तोर गोड़ हाथ टूट जाही ता? नी टूटे, मोर आदत बन गे हे वो। भाई, तोर दाई बलात रही, चल रे। मोर दाई बलात हे? त रे। वो, अब ते कहाँ गे रहे तो? आई मोला कहे रे। हाँ? आई मैं साहूपारा चौका देखे ल गे रहे रे। चौका देखे ल गे रहे? हाँ। ते चौका देखे ल नी जा टूरी। हाँ। मैं तोर आदत ला जान डरे। काला जानत हस रे? ओ गली डहन ते हा डौका देखे ल जा। अरे! चल तो दाई बलात हे, जल्दी चल रे। या, चल, चल, चल। चल। आई दाई। आई आ गे बेटी कमला। हाँ या। आई कहाँ लेड़गा हो? आई इधर बैठे हे या। ये दाई, ये बेटा लेड़गा रे। कोन हो बे? तो कहीं लागथे चंडाल। या, ये अपन के दाई ल कोनो से कथे गा? या, पाँव परत हों दाई। खुश रह बेटा, खुश रह लेड़गा। आई। वाह, तेरे मोर दाई, हाथ डारिस रे। कस रे लेड़गा? हाँ। यहाँ का जाति ल मार लगा डरे हवस का? वाह, हम तो रामधुनी में गे रहेन दाई, रामधुनी में वो। ये तैं ते रामधुनी में गे रहेस बेटा। वो दाई। कस रे लेड़गा? हाँ। त रामधुनी में का के पाठ करथस बेटा? वाह, हम तो सीता बनथन, सीता। ये तैं सीता बनथस लेड़गा। हाँ दाई। त सीता ल कोन चोराइस बेटा? सीता ला? हाँ। ओला चोट्टा साले लक्ष्मण चोराइस। लक्ष्मण चोराइस। भोकवा नहीं तो। सीता ला रावण चोराइस रे गधा। हम तो ओसने देखा हन दाई। ओसने देखाथन वाला। हाँ। लेड़गा, तोर बाबूजी हा बलावत हवे घर डहन गा। मोला बलाथे? हाँ, तोला बलाथे गा। ले चल मम्मी, चल बेटा, चल गा। लपटी में चूमे रे, लपटी में। का बे कमला? लेड़गा भाई गाल ला चाप दे वा। ये टूरा के तो आदत खराब हे वा। चल बेटी अंदर तरफ या। ये लेड़गा। ये डोकरा, लइका आगे, लइका मन आगे सियान। हमर घर लइका आगे कथे वो। ए, 500 रुपया धरे, हाँ, हाँ। अउ भगा साहू दुकान जा। हाँ। 400 रुपया सोंठ गुड़ लाबे, हाँ, हाँ। अउ 100 रुपया के फटाका लाबे। हाँ, अब बम लाहूँ, बम। बम लाबे, हाँ, कहाँ फोड़बो रे? तो मुड़ी में फोड़बो। हाँ, तो लइका मुड़ी में फोड़त हे। ए, ये डोकरा। ये डोकरी। ते ठंडा ठंडा में बिहने बिहने काबर निकलथस रे? ठंडा में निकलथस? काबर निकलथस? त कइसे ते गोठियाथस सियान? त घर के काम बुता नी करहूं त का तेहा करबे वा? काम बुता ला रहन दे, लइका मन ह देख डारही ओला। ये तैं कते दिन लइका मन ह कहत हस सियान, रोज के मियाँ करत हव, लइका मन नहीं करही वा, काम बुता करे बर निकले हवन दाई। अरे, ये मन ह करही ना, ते ह त अभी आराम कर डोकरी। ते कइसे गोठियाथस तेहा वा? रात दिन काम बुता करत हव, निकलत, कर ह कर, ते ह कर। वाह, मैं ह निकलो, ते ह तो पहली जा खोली रहा। काबर ओ? काबर ओ कथे, लइका हे डोकरी। ये तैं का का लइका हे सियान? मैं सट्ठी खाए बर जाहूं यार। हाँ, ओकर बाद तो पुचपुचात हे सट्ठी खाए बर डोकरी। ये कतिया हे डोकरा, मैं अभी निकल जाते तइसे लागत हे वा। डोकरी, हमरे लइका हे डोकरी। तोला शरम नहीं लागे डोकरा। काला गोठियाथस तेहा वो, यहाँ का बुढ़ात काल में हमर भगवान ह लइका दिया, कहाँ गोठियाथस तेहा? त तिही अटके हे डोकरी। तोला कहीं लागे सियान, लइका मन ह आगे गली डहन ले किंजर के, अंदर में ते बाहर में निकल के। मैं कथों बुढ़त काल में हमरे लोग लइका हे का? तोला कहीं लागे सियान, रंग रंग के गोठियाथस तेहा। कहाँ बेटी, कहाँ हे? ये दे हवे यार। पाँव परत हों दादा। अरे खुशी रहा बेटी, यहाँ देखा, यहाँ एला देखा। कहे गा? हाँ। ये लेड़गा भाई तो चाबिस हे गा। भारी खतरनाक हे। रे, ओए, ए ढाना। का दादा? ए टूरी गाल ला कइसे करे रे? ए टूरी गाल ला? हाँ। भगवान कसम कहत हों, मैं बिकट दिन में किस करे हूँ दादा। ए लड़का नहीं तो किस करे या। ए ढाना, हाँ। कइसे? तोला गोबर मा भेजे रहेंव, कहाँ हे गोबर, कहाँ हे रे? गोबर ला? हाँ? ओला कंपनी वाले मन बंद कर दे हे गा। ए कंपनी वाले गोबर ला बंद करही बेईमान। वो दादा, हाँ। मैं ह 4 बजे उठ के अउ गे रहेंव गा। अब्बड़ कमाथस रे मोर हनी। हाँ। इंचे के तरिया पार में गे रहेंव गा। हाँ, हाँ। तरिया पार में चढ़ेंव नहीं दादा। हाँ, हाँ। मार वहाँ चोता चोता माड़े रहा। तीर में जाके अइसे देखेंव ना, मार वहाँ धुआं भपकत रहा। अउ तीर में जाके अइसे चुक ले उठाएंव गा। हाँ, हाँ। उठाएंव नहीं, तहन मोर हाथ ह लासा कस, चाप, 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 अइसे करे गा। अउ रहा भला कहिके नाक तीर में लाएंव ना, साले बिनसुल के बच्छा आय। हाँ, तेरे नहीं तो लड़का छो जाबे का रे। अउ कइसे? काय? वो टीम प्रचार में गे रहे। हाँ। जे गांव में जात, ते गांव ले मार खा के का प्रचार मांगे सर? हाँ, वो बहुजन समाज पार्टी में गे रहेंव दादा। हाँ, हाँ। हत्थी छाप मिले रहिसे। अरे, त कइसे मार खा के गए? वो मैं हा बने बने कहेंव गा। हाँ, हाँ। मैं हा कहेंव, दाई हो, ददा हो। बने कहे। ओतिक दिन ले तुमन कमल के ला देखेव। हाँ, हाँ। ओतिक दिन ले तुमन पंजा के ला देखेव। बने कहे। ए दारी तुमन हत्थी के ला देखहू कहेंव। बने नाम ला जगाथे, सियान बने नाम ला जगाथे वो। बने तो नाक ला उचकात हे तो लइका हा। एकरे बर मैं कथों सियान लइका समझाओ, समझाओ कहिके, पर मोर बात ला मानबे तब है ना। नानचुन रहिसे टूरा हा, पोलियो पिया ले केहेंव, पोलियो पिया नी लेगे, टूरा हाफ दिमाग होगे। मोरे ला, मोरे ला। ए, तोर तो हाथ टूटते जाथे वा। काबर दी, बिने बिने झगरा होथो, दुनिया ल भाई तुच में देख के दऊ का का। नहीं तो, ये ह तो तोर दाई के कारण हे। तोर कारण हे सियान। ये तोर कारण हे डोकरी। इही ला कथे सियान। बेटा, ये स्टेज मारथे, ये स्टेज जगाथे रे। ये कारण ये है बड़े से टूटे। अरे, मार मारा दे डोकरा का तार के। बांटो दे तो दुख खाला। ओकरे बर तोला बिक्कट दिन के बोलत हों दाई। ओकरे बिक्कट दिन के कहत हों वो। काला कहिने गा? दूसरा बना लेते मम्मी, दूसरा बना लेते मम्मी। लड़का नहीं तो, लड़का छो जाबे का? इतना बहु मार खाए के लिए बच्चा इसका दे डोकरी हा। तोरे काल हरे सियान, इही ला कथे बाप के सिखो बेटा, महतारी के सिखो बेटी। अगर ते सिखोते, ते लइका अइसा नहीं। ये सब तोरे कारण डोकरी। वाह। अब बता। ले चुपे ला हमका, ले चुपे ला, चुपे ला, काबर झगड़ा होतो? अब झगड़ा होतो काबर तो झगड़ा होतो? ये सही बात है बेटा, ये ले चुपे ला, चुपे ला, ले चुपे ला, चुपे ला, चुपे। का मोर हाथ ला टोट डारहूं का दोनों ला? देख भाई, घुरघुरा कतर के मोला एको घाम मया नहीं करे हो। वो तोला मया करही बेटा, वो तोला मया नहीं करेगा। अंतरात्मा जाने कतिक मया करथों तोला ते। भला अंतरात्मा कहाथस, अतिक दिन होगे मोर बर का ले हते हैं? काला नहीं ले, हर चीज ला लेवत हो रे। वाह, अतिक दिन ले मोह, अतिक बाढ़ गयो मैं हा, नानचुन मोर बर चड्डी नहीं ले हा। वो काला नहीं बेटा, वो हगा। हाँ। वो हा ऊपर दिखावा करथे रे, वो हाँ। कहीं नहीं ले, वो काला लिही का। हाँ। मैं लेथों तोला, मैं अब्बड़ मया करथों बेटा। हमर दाई अब्बड़ मया करथे ना हाँ दाई। बेटा। काली के मड़ई में ना, दाई ह मोला, आहा बड़े बड़े, आहा चाकर चाकर, अंडा चीला खवाइस हावे। हाँ बेटा, आज के मड़ई में ना तोर बर, यहाँ बड़ा अंडा। हाँ, अउ काली के मड़ई में ना, दाई ह मोर बर नानचुन फफत्ती ले हे। ये ते बेटा, आज के मड़ई में ना तोर बर नानचुन टेम्पो लेहूं रे। हाँ, लेबे दाई, लेबे। हाँ बेटा। अउ मैं नानचुन रहूं ना, तहन दाई ह मोर बर हगिस ले रहिसे। ले बेटा, नानचुन के बात ला अभी तक सुरता में रखे छस का? हाँ, हवे दाई। हाँ। अउ मैं नानचुन रहूं ना, तहन दाई मोला अब्बड़ दूध पियाइसे। ये ते बेटा, मैं तोला अपन गोदी में बैठा के मार दूध पिलाए हूँ गा। ना दाई। हाँ बेटा। और तू क्या पियाया बे? अरे टूरा नहीं तो, नानचुन रहे हस। हाँ। एक नू पसिया ला पियाओ। हाँ। पाव पार्ले जी बिस्कुट ला खवाओ। हो सकथे। का हो सक? अउ तोला काला खवा पिया डारहूं रे। तभू ते मया नहीं करा डोकरा। कर थोड़ी काला मया करही बेटा, नहीं करेगा। हाँ। मैं तोला अब्बड़ मया मया करथों रे, अब्बड़ मया करथों। मैं करथों बेटा, मैं करथों रे। हमर घर में कहीं चीज ला मोला हाथ लगा नहीं दे दाई। ले काला दिही रे। हाँ, हमर घर दीवाल टीवी हवे नहीं दाई। हवे, हवे, हवे गा। हाँ, मोटू पतलू देखहूं के टीवी चालू करे वो। हाँ। ते ये दादा का कथे, अबे रहन दे ना बे। ये दाई रे। अवैया जवैया मन बा कथे। वो टीवी ला कहि दिस अइसने गा। टीवी का ताला कहि दिस वो। हाँ। अउ हमर घर बड़े जान सीलिंग पंखा हवे। हवे बेटा, हवे, तोरेच बर लेहूं गा। हाँ, अब्बड़ गरमाथे के चालू करे वो। ते ये दादा का कथे, अबे रहन दे ना बे। अवैया जवैया मन बोलो को तो। ए लड़का, वो से कही अब्बड़ जल टुकड़ा हे तोर बर हगा। उहू ला कहि दिस दाई। हाँ। अउ हमर घर प्लास्टिक के कुर्सी हवे। हवे बेटा, हवे, दीपावली में ले तोरेच बैठे बर लेहूं रे। हाँ, उही कुर्सी में लोदरोस रे बैठे वो। बैठे का? ते ये दादा का कथे? हाँ। अबे रहन दे ना बे। अवैया जवैया मन बे। ये तई लेड़गा अइसने कहि दिस गा। उहू ला कहि दिस दाई। आँखी में देख नहीं सकाथे कहीं करथस ते हरे। हाँ, अउ दाई, हाँ। तुमन मोर कभू के दिन ले बिहाव करहू। हाँ। अउ घर में मोर बाई ये आई। तई लेड़गा, मैं बहू देख के आगे हंव गा, एसो तोर बिहाव ला जरा निपटा देतेन कथों रे। हाँ, मोर बाई I तहन ये दादा का कही? हाँ। अबे रहन दे ना बे, अवैया जवैया मन बहारे कही। लड़का सोचबे करे ते। बने गोठियाथे सियान, बने गोठियाथे लइका ह वो। एकरे बर कथों बार बार मैं ते समझाव, लइका ल समझाव, अइसे कहिके। ते नानचुन लइका समझथस ओला, कुछु नइ बोलस ते हवा। कुछु नइ बोलस। लड़का सो गे, कइसे करबे? जवान हो गे। जवान कुछु नइ बोलस। ये सब हमर दोनों कोई के गलती हे डोकरी। कइसे? कइसे कहाथे सब? कहीं ला समझाना, घूम जाना, अउ कहूँ कइसे कहाथे? ये तो समझाना था, ले समझाती है। समझाना। अइसने फोकट झगड़ा होबो त काम होही घर के? ये दे सियान सही बात ला कहाथव या। ये दे नानचुन लइका के बात में आ करके हमन घर के सियान मन लड़ाई होवत हन। सियान, अइसे होबो त नइ बने यार। नइ बने डोकरी। हाँ। घर के काम बूता पूरा बोहा जाही डोकरी। तारे धार बोहा जाही वो। एक अइसे करथों मैं डोकरी। हाँ। मैं एक रुख खेत डहर निकलथों। अइसे? ते लइका मन ला बासी वासी खवा दे। हाँ। अउ काम बूता दिया, स्कूल बिस्कूल नइ भेजना ये डोकरी। ते स्कूल के नामे च मत पढ़ाना वढ़ाना नइ हे डोकरी। हाँ। अउ ते जल्दी आ जाबे डोकरी। यार, ले तुमन अगुवार आओ खेत डहर, मैं लइका मन ला काम बूता तियार के बासी धर के मैं आवत हंव वा। हाँ डोकरी, ले जल्दी आ ले डोकरी। जावा। ले, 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 ले। आई ये कमला। आई का हो गया? बेटी। हाँ। हमन हा तो ददा सन खेत डहर जावत हवन या। खेत डहर जात हन? माटी डारे बर जात हन बेटी। हाँ। अब अगर सांझ हो जाही ना, हाँ। त सांझ किन के खाना ल बना के रखे रबे वो। हाँ यार। हाँ बेटी। आई ये लेड़गा। का हो गे दाई? बेटा, हाँ। हमन तो ददा सन खेत डहर जावत हन माटी डारे बर। हाँ। ये दे दू ठन बछवा मन ह बंधाय हे रे। हाँ, इकर गोबर ला डार दूँ ना दाई। गोबर ला डारबे, पेरा भूसा दे दे, पानी ल पिया देबे गा। हाँ, वो। हमन जावत हन खेत डहर। खेत डहर जात हो? हाँ। अउ संझकेरहा यहू भाई। कइसे गा? वो बिहनिया खेत जात हो। हाँ। अउ रात ले आथो, कइसे करथो डोकरा? वहा दे 1 किलोमीटर धुरिहा हवे, हाँ। त आवत जावत ले समय ह हो जाथे बेटा। हाँ, त जल्दी आहू कथो वो। जल्दी आबो बेटा, ले हम निकलत हन गा। अउ ए दाई। काय गा? आवत आवत मोर बर एक ठन दवा लाबे वो। ये तई का होगे बेटा, का दवा गा? वो रात कुन तो मोर मुड़ी अब्बड़ पिरात हे दाई। ये तई ही नहीं बतातेस लेड़गा, काला बतावं गा? हाँ। मोरो नरी अब्बड़ पिरावत हवे, 3-4 दिन होगे रे। वाह, त अइसे करथन का दाई? कइसे? मोर मुड़ी ल बाद में चपक देबे वो। हाँ। दे तो नरी चपक देथों। ए, चपक के मार डारबे का रे लेड़गा? ये दाई ली, मर जाबे दाई। ले बेटा, निकलत हवन गा। अउ ले जाओ। हाँ। आ ये भाई लेड़गा। तायो। आ तो रे। काय? आई जान भाई, कन गोबर ला फेंक देबे। मैं कभू बूता नइ करंव। जाना भाई। मैं तोर ददा कजरा लागत हों। तोर ददा मोर ददा काय रे? ओ तो अलग अलग हे वो। कइसे? मैं तो मोर ममा डहा के हरों। नहीं तो। ए! काय रे? का बोलती ते? त काला बोलहूं रे? सुन। सुना। जाबो का बारी डहार? काबर रे? भांटा मुरई तरोई रमकलिया खबहू का? लेड़गा। ए! काय रे? का बोलती ते? त काला बोल डारहूं मैं, हाँ? देबे का? काला? तुम्हें ला। लेड़गा नहीं तो। अब मोला दे देना, दे देना, दे देना वो मोले दौना पान। अइसे मैं कहीं नहीं धरे, काला दूं भाई? एक चोता गोबर मोला दे देना। लेड़गा नहीं तो। ये टूरी अब्बड़ मारथे मोला। बूता नहीं करबे त नहीं मारूं। तोर बारे में इहाँ के मोला बताहूं ना। हाँ। ते तोला हाँसही। अरे मोर बारे में काला जानथस रे? ते सही सही बता भला। बता ना त। ते सही सही बता। ओ भाटागांव वाले माइक वाले सन तोर सेटिंग हे कि नहीं हे? कहाँ ठाकुर घर हव गा? आई कोनो गा? कहाँ गिस ओ सियान ह? आई वो खेत गिस हे गा। खेत गे हे? हाँ। ए दे नोनी, तुंहर चिट्ठी आहे ना? आई कहाँ ला आहे गा? कोन भेजे हे, कहाँ ला आहे, सब बात ला बता देते, फिर मोरे कर समय नहीं हे नोनी। आई मैं पढ़े लिखे नहीं हे, कल पढ़ के सुना देबे त का हो जाही? ले ना भाई, कोई दूसरा ल पढ़ा लेबे, मोर कर समय के थोड़ा कीमती हे आज समय हे। आई देख हम पढ़वा डारबो कोई ला। ले पढ़वा लेबे ना, ए दे। आई ले देखा तो दाई वो, ए चिट्ठी आहे, कहाँ ला आहे, अउ कहाँ नहीं, महूँ पढ़े लिखे नहीं हों, कोन जानत हे कहाँ ला आहे? हाँ, एक दर इसने चिट्ठी आ रही त मोर नानी खतम हो गिस। ए दऊ चिट्ठी आगे, नाना झन खतम हो जाए। कमला, का होगे बेटी? काबर रोवत हस कमला? मैं नहीं तो जानों दाई, मैं नहीं तो जानों, मैं नहीं तो जानों दाई, मैं नहीं तो जानों, मैं नहीं तो जानों दाई, मैं नहीं तो जानों। का होगे बेटी, बता ना कमला, का होगे कमला? मोर एके झन बेटी, हाड़ी कस सीता एके झन हवस कमला। का होगे बेटी, बता ना कमला, तोला का होगे? तोला का होगे बेटी, तोला का होगे वो, तोला का होगे कमला, तोला का होगे वो। बता ना कमला। अरे का होगे डोकरी? कहीं चाबिस का हो? काबर रोथस? ए डोकरी। मैं नहीं तो जानो डोकरा, मैं नहीं तो जानो जी, मैं नहीं तो जानो जोड़ी, मैं नहीं तो जानो जी, मैं नहीं तो जानो राजा, मैं नहीं तो जानो जी। पखोरी डहर ला उदरथों डोकरी के। रोए ला बइठे हे, अउ कारण ला नहीं जानो कथस। कोन जानी त डोकरी रोवत हे तेला? ये बात ला डोकरा। हाँ। कमला जानी डोकरा। कमला जानी हो, कमला जानी जोड़ी, कमला जानी हो, कमला जानी राजा, कमला जानी हो। वाह रे डोकरी, ते ह रोए ल बइठे ते बेटी कमला जानही, ए अइसे अर्थी पीटा डोकरी। जाके पूछ ले सियान। ए बेटी कमला, का होगे वो? लेड़गा मारिस का वो? काबर रोथस वो? मैं नहीं तो जानो दादा, मैं नहीं तो जानो गा, मैं नहीं तो जानो दादा, मैं नहीं तो जानो गा, मैं नहीं तो जानो दादा, मैं नहीं तो जानो गा। डोकरी ल पूछथों तो नहीं जानो कथे, बेटी ला पूछथों ते नहीं जानो कथे, अउ रोए ले बइठे हे। एक झन मोर बेटी, हाड़ी कस सीधा, अब एला का होगे, अउ का नहीं बाबा, अबे तोला का होगे बेटी, तोला का होगे वो, तोला का होगे कमला, तोला का होगे वो, तोला का होगे बेटी, तोला का होगे वो। अब तोला का होगे बेटी? अरे, नान जात नहीं तो मार डारही सियान आदमी ल बेईमान। यो, दादा। हाँ, का होगे रे? ए दे, एक बाटल मउहा दारू मंगाए रहे नी। हाँ, ला डारे रे। ए दे, एक नंबर हे, फुल्ली वाली। बने, बने देखे हस रे? वो अपने देखे हों, माचिस ठोक के देखे हों नी। हाँ। मोर छाया भुंजा गे रिहिस। मर मुरा जाबे बेईमान। एक काम कर दादा। जा, अइसे कर रे। हाँ। जा, जा, अलमारी में रख दे, सगा मन आही रे। सगा मन, हाँ। सगा मन आही? हाँ, हाँ। जब बनाबे पीबो। अरे, मन हाथ छो जाबे का रे बेईमान? अब कइसे करथो दादा? हाँ? कइसे करथो? रोए ल बइठे हे रे। रोए ल बइठे? हाँ रे। त काबर रोथो दादा? मैं नहीं तो जानो लेड़गा, मैं नहीं तो जानो रे, मैं नहीं तो जानो बेटा, मैं नहीं तो जानो रे, मैं नहीं तो जानो लेड़गा, मैं नहीं तो जानो रे। त कोन हा जानही डोकरा? ये बात ला तोर दाई जानही रे। त कते आदमी अइसे गाना गा गा के रोथे गा? जा भी रहा, पूछबे जा। ए मम्मी वो, ए मम्मी वो। काय लेड़गा? मैं तो बिकट दिन में चांस पियत हों। तोर बापे सही को जबे का लेड़गा, तोर बाप के पाट पिया लेट रे, तइसे लागथे गा। ठीक हे दाई, तहूँ लेथस वो? हाँ लेड़गा। त काबर लेथस मम्मी? मैं नहीं तो जानो लेड़गा, मैं नहीं तो जानो रे, मैं नहीं तो जानो बेटा, मैं नहीं तो जानो रे, मैं नहीं तो जानो लेड़गा, मैं नहीं तो जानो रे। मोर दिमाग ला चोरो बोरो मत कर। ए, कोन जानही वो? ये बात ला के लेड़गा, ये बात ला तोर कमला बहिनी जानही लेड़गा। ओ कम दिमाग के काला जानही दाई? जाके पूछ लेना बेटा। ए बहिनी कोमला। का होगे भाई? अउ डउका कहिबे हमला। तहूँ रोथस वो? हाँ भाई। त काबर रोथस वो? मैं नहीं तो जानो भाई, मैं नहीं तो जानो रे, मैं नहीं तो जानो लेड़गा, मैं नहीं तो जानो रे, मैं नहीं तो जानो भाई, मैं नहीं तो जानो रे। तोला का होगे कमला? मैं भी रोवत यार। ए दाई वो। तेकर ले महूँ हलाकान हो गेंव। काबर? एकसरवा मइनसे, अब दाई नइ हे, ददा नइ हे। अब खेत ती ला देखों कि घर ती ला देखों, ए मुसीबत हे। अच्छा, एक तो नान नान रहेंव तब के मोर बर बिहाव कर दे। अब लाने ल भी जाहूँ कहाथों, गाँव देखे नइ हूँ, घरो ल देखे नइ हूँ, ए मुसीबत हे। शायद ए बात ला साहू भैया जानथे, उही ल बुलाहूँ तभे मोर काम जमही। ए साहू भैया, हवस गा? कोनो रे? मैं हरों गा गज्जू गा। अरे वाह, गजेंद्र। पाँव परत भैया। खुश रह भाई, खुश रह। बड़ दिन में सुरता करे जी। हाव। त का काम चलत हे घर डाहन गा, सब बढ़िया बढ़िया नहीं? हाव, सब बढ़िया हे गा। अब बढ़िया च वहाँ बिन्हेच ले आगे सर भाई, आज का बूता लेके आहस त? बनेच काम लेके आ हों तोर करा। त बात तो कही हो रे भैया। मैं कहत रहेंव तोर बहू लाने ल जाबो कहिके। बहू लाने ल जाबो? हाव। त सियान मन ह बर कर दिन, बिहाव कर दिन, त आज ले बहू नी लाहस गा? ते जानत हस, नान नान रहेंव तब के बर बिहाव करे। अरे हाव यार, एदत के बढ़े तब के बिहाव करे सियान मन तो। हाव। है नी, कहे के मतलब घर दुवार ला देखे नहीं हस। नहीं देखे हों ना। चिन्हे जाने नहीं हस, है नी? त गा। अउ बढ़िया समय में घलो का आगे हस ते। कैसे? है, आज मोर छुट्टी हे। अरे बढ़िया बनही गा। है नी? हाव। त चलबो देख। जाबो तभे बनही। ले चल फिर चलबो। चल निकल। चल। सुन ना गजेंद्र। हाँ। एदे ही घर हरे तइसे लगथे यार, वो देख। ते हा जानबे। हाँ, विही हरे, महूँ एके बार तो आए यार, बरतियाच बन के। यार, आहत तो है नहीं। एक काम करथन। हाँ। मैं हुत करा के देखथों कोन हवे सगा पारा ते ना। हाँ। तिही कर रे रा। चल ठीक है। कोई हवे जी सगा पारा? अरे का हो गे बेटी? का हो गे बेटी? अरे बाप रे। का घटना घट गे तेमे जी सगा पारा डहा? सगा घर घटे कि कहीं दूसरा घर घट गे? अच्छा, घटना घटतिस त हमू ला तो खबर देतिस ना भाई, कि अइसे अइसे बात हे गा कहिके, तभू खबर तो नहीं भेजवा हे मन। पर का बात होगे, का समस्या आगे सुई भाई इंकर घर? मोला अइसे लगथे माई पीला रोत हे, तइसे लगथे, आहा दे, आहा डहा। ओहो, बड़ा गलत टाइम आगे न यार, हमन सगा तइसे लगत हे। अब कारण ला पता करे लगे भाई, आगे हों त महूँ शामिल हो जाहूँ कि का कहाथे ते, है नी? पूछ के देखथों, एदे ही पूछथों, सियान बहू के दिखत हे। अगा ये सियान! कोनो गा? तोर समधी गाँव के सगन ले जोहार। अरे, जोहार ले सगा। अरे, या हट, हाँ हो दादा। अरे, जोहार ले सगा। जोहार ले, जोहार ले। त का बूता चलत हे गा? एदे रोवई बूता धरे हन सगा। रोवई बूता चलत हे? रोवई बूता चलत हे सगा। अउ दूसरा बूता नहीं हे तुम्हर घर? अउ काम धाम टूरा के हे सगा। अच्छा, त के दिन होगे गा रोवत होते? हफ्ता 15 दिन होत हे सगा। अरे बाप रे, पूरा सकेल सकेल के बाटल में भरे होते चलत हे आंसू ला। ए हमारे घरे सगा। अच्छा, है नी? ये सका त का बात होगे, का कारण होगे? मोला तइसे लगथे माई पीला रोवत हो तइसे लगथे भाई। अब ए कारण ला तो मैं नहीं जानों सगा। अच्छा। ए कारण ला हमार घर के डोकरी ह जानही सगा। ओहो, बड़ा विचित्र रोना त रोथो जी। अरे ते रोथा तेकर कारण ला ते नहीं जानस, ते हा डोकरी जानही। बड़ा विचित्र हे भाई। आओ सगा, उही ला जाके पूछो सियानी। कहे के मतलब उही ला पूछे लगही मोला। सियानी सौंप दे हों, जाओ सगा। उही ला पूछो? हाँ सगा, उही ला पूछो। चल ठीक हे भाई, पूछना तो जरूरी हे। देखे, इंकर घर कइसे रोवत हे तेला। आहा दे रोत हे तेला, कारण ला आहा दे जानही कथे बोल। ओहो, अब ये सियान। आई कोन हो सगा? तोर समधी गाँव के सगा हरन। ये तैया बदिन में आ सगा, पाँव परत हों सगा कते। मुड़ी ला तू उघार के देखो, यहाँ खड़े हम, वहाँ ढापा परत हो। ले खुश रहो भाई, खुश रहो। त सियान कर गे रहे त सियानी न जानही कथे, का कारण होगे, का समस्या होगे, तुहर का माई पीला रोवत हो तइसे लगथे मोला। ये तै सगा, ये बात ला मैं नहीं जानों सगा। हाँ। ये बात ला मोर लेड़गा बेटा जानही सगा। बने बने मन नहीं जानो त लेड़गा का जानही वा? ये तई घर के सियानी ले उही ह करत हवे सगा, उही ह जानही, उही ल पूछ ले। विचित्र रोना रथे जी, एकर बाद आहा आगे, अब एकर बाद वहाँ लेड़गम केम जात हे, तब उही पूछे लगही भाई। है नी? जाके पूछ ले सगा। अब देखथों मैं हेला तो मोला हिम्मत नहीं हो पूछे बर। गंभीर सोच में डूबे हे तइसे लगथे मोला। इही ल ज्यादा सदमा पहुंच गे हे। अब पूछे लागिच रे भैया, है नी, का कारण हे तेला मोला जानना जरूरी हे। अबे ये लड़का, अरे ये। बाहर है, बाहर है। बाहर है, बाहर है। बने करेस दाई, बढ़िया समय मा हंसा। आगे से रे सेवक। आ तो गे। ए, मड़ई ल बने बने माने रे। मड़ई ल त माने हन काली, बने बने। अउ शीतला नरियर ल फोड़े पांच ठा केरे तेला। हव, सियान मन सन गे रहेन, पांच ठन नरियर ल चढ़ान अउ फोड़ के फोड़ दे हन भाई। तभी त नरियर ल देखे त नहीं दिखिस, कहाँ गिस रे? नरियर माड़े के चीज हे, फोड़े हन, प्रसाद बांटे हन, सब झन ल खा हन। नरियर ल खा हो। हव। त देवी देवता मन फोकला खाबो रे। वाह, वाह, दुनिया के रीत चले आत हे। अरे, अच्छा नाम ला जगाथो नवजग्गा हो। ले पूछ बेटा, महूँ जादा देर ले नी रहँव। बने समय म आहस दाई। हाँ। का अस कथों? वो देवी हों रे, देवी। त नाम ला घलो बता दे न दाई, का देवी अस ते? हाँ, मोला नी जानत रे। हाँ, हाँ। अउ तुँहर टीवी म आथों ते श्रीदेवी हों। वाह रे, वाह रे, श्रीदेवी वाले। या। श्रीदेवी ह कब के परलोक सिधार दिस। या, कोन आय जी? तोर समधी तो बे। समधी? त? वाह, जोहार ले बे। ओए, आय बाय धक्का मारथस यार। जइसे दिखथस वइसे नइ हस बाबू तें। ते मोर शरीर में मत जा समधी। अच्छा। मोर हिम्मत ला देखथे ना, दंग खा जाथे। दंग खाना छे भाई। दाजी। हाँ। एक दिन के बात हरे। कते दिन के? ए परेवा डीह वाले मन देखे नहीं, लस खा जाथे बतात त। तब बताबे का बात हे तेम लस खा गे मन ह? दू ठन बोरा ला। अरे बाप रे। अइसे चपक के लेगे हों, अइसे। पूरा गली गली? अइसे गली भर घुमाओं। अरे बाप रे, दंग माने के बात हे भाई, तोर ताकत ला। दाजी। है नी? त? भैंसा के ऊपर होगे समधी तोर ताकत तो। त यार, कइसन वाले ल कथस? भरे बोरा ला। खाली बोरा ल कथों बा। वाह रे, वाह रे। खाली बोरा ले पांच ठन लेग जही ले रही कहे दे। त मैं का कहेंव त? अब मैं बनेच भात लेगत होही कहत हंव। का हे? एक बात बता। हाँ। तुँहर घर माई पीला रोत हो। हाँ। सियान ला पूछ देंव त सियानिन जानही किहिस। हाँ। सियानिन कर गेंव त तोला जानही कथे। हाँ। तुँहर मन के वायर अइसे फैले हुए हे। अरे, मैं पूछत पूछत पागल हो गेंव। मैं ह पागल हो जाहूँ यार, बता ना का बात हे? नी करो यार। एकात कनी जानथस? हाँ, जानत हों ना। त ले बता। मोला पूछे समधी। हाँ। बने सुनबे, एक कन भैरा हों मैं ह। वाह। अरे ले बता। महूँ नी जानों बे। ओह, साले मोर कान के पर्दा फट जही। अब मैं ह बने जानत कि कहूँ कान ला टेढ़त हों। त तें नी जानस ते कोन जानही बात ला? एला हमर घर के जानही जब पूछबे। वाह रे, वाह रे, अबूझ। तोला पूछथों बे समधी, आजकल मोबाइल के जमाना आगे, फोन के। हाँ, हाँ। पहिली जमाना में चिट्ठी पत्री जाय, हाँ। त कम से कम एक कन फोन तो घलोक लगाते। काबर? एदे दिन बिहाव करत हों गा कहिके। बिहाव? हाँ। काकर बिहाव जी? यही तो हमर घर के कथस बे। तान के दूध कान चित्था जाही। वाह। हमर घर के बहिनी बोलत हों त। देखे दाई हो, हमर घर के किहिस नहीं बताओ। त का समझहू तुमन? उल्टा पुल्टा सोचे तोला बता दे। अरे वाह रे। ले रे भाई, मोरे सोचना बेकार हे। का यार? कहे के मतलब तोर बहिनी जानही। बहिनी जानही यार। अच्छा सुन ना यार समधी। हाँ। अब तोर बहिनी ह मोर भाई बहू होगे यार। हाँ, हाँ। अब भाई बहू मन कर हमर तेली मन में नी जान हमन। अच्छा, साहू मन बहू मन कर नी होत हो जी? हाँ, नी जमे हमर मन त मोला ए बता रे साले। काला? बिहाव सीजन में एक ठन ट्रक में कइसे बरात जाथे बा? अरे, यार, बात ल कबे यार ते, हाँ। ओ, बन जाथे का? बन जाही नहीं ते कइसे? अरे हाँ यार। एक काम करथों। हाँ। तोर भांटो घलो का हे? हाँ, हाँ। गजेंद्र उही ल बलाथों। हाँ, ले भेज साले, भेज। कहाँ रे गजेंद्र? ओए। का बताओं रे बाबू? कइसे होगे? सियान मन अइसे जगह तोर रिश्ता ल जोड़े हे। हाँ। रोनहा खानदान पूरा। मेहमान तो मांगे हो। माई पीला रोत हे, मैं पूछत पूछत पागल हो गेंव। तोर काला बताओं? काबर रोत हे? तोर ससुर रोतेच हे, हाँ। तोर सास रोतेच हे, हाँ। ओ बहू टूरी रोतेच हे, ओ तोर एक झन हावे बिन ठिकाना के, तोर सारा श्रीदेवी, वो तो मोर खोपड़ी खा दिस भाई। काबर रोत हे, नहीं बताइस गा? अरे कारण ला बहू ला जानही कथे रे बाबा। अरे। त बहू कर थोड़े जाहूं यार मैं ह। बात तो सही हे। ते जा तो बहू कर पूछे कनी का बात हे ते। चल ठीक हे, मैं पूछ के। आओ। बहुत कोई चिन्हे नहीं होगा। चिन्हे पहचाने कोई नहीं, अब पूछो, पूछो कोन ला? पूछ के देखथों। ए लेड़गा, ए लेड़गा, ए लेड़गा। कोन हे? आ, चढ़ जा मुड़ी में। यो, कोन हे जी? तोर भांटो हो। आ? भांटो। ओए। हे! तोर भांटो कहाथों, तो ओए कहाथों होशियार हे। काय? कइसे? काय? संस्कार वंस्कार नहीं हे रे। का संस्कार वंस्कार में? पाँव नहीं परत जी। या, पाँव परहूँ जी? है जी। वाह, खुशी रह भांटो। अउ दया मया धरे रबे। हे! का दया मया? का कथे? दया मया धर रबे कथे रे। ओ, उही तो मतलब होइस बा। हाँ, उही तो मतलब वाला। तो बतावत हे। अउ कइसे मैं तोला भांटो कहूँ? तोर बहिनी से बिहाव करे भांटो नहीं कबे यार। मोर बहिनी से बिहाव करे? त जी। कब बिहाव करे? नान नान रहेन तब के बिहाव करे। नान नान में कोन बिहाव करथे पागल? तोर बाबूजी ल पूछबे। वो खुद पागल हे। जानो ना। नान नान में कहीं बिहाव करही बा? अउ कइसे? हाँ। अउ कइसे मोर बर का लाहस जी? अच्छा, तोर बर एहे लाहूँ यार। का? मोबाइल लाहूँ। मोबाइल? हाँ। वाह रे। का मोबाइल यार? ओप्पो के। का के? ओप्पो। का पोको बा? पोको के कथों, का पोको कथे? एहे वाले नी लाहस री। का जी? ओ जियो मारो वाले। अच्छा, लाहूँ यार तोर बर। हाँ, उही ला देबे यार। कइसे करबे ते? तान तोर कर भेजत जाहूँ ना। काला भेज डारबे? भात साग भेजहूँ ना बे। भात साग नहीं कहा रे, व्हाट्सएप कथे। व्हाट्सएप कथे? त? तभी तो मैं एक दिन मोबाइल में से भात मन ला खुसेरों बे। त मोबाइल ल भात में नहीं डाल देते? हाँ, यार, अउ भांटो, हाँ? कोन गांव कर हस? अरे, मैं ग्राम जिर्रा टोला। जिर्रा टोला का? पोस्ट कौड़ी कसा, अम्बागढ़ चौकी। अरे, वो नवा जिला बने हे का? त जी। अउ काला खजानी? खउवा ला यार। अब्बड़ मया करथस यार भांटो। हाँ, हाँ, कोन गांव कहात रहे तें? जिर्रा टोला जी, कौड़ी कसाम बगड़ चौकी। जिर्रा टोला? हाँ। उंहचे त हमर एहे रथे बे। कोन हे जी? फूफा। बने खात हस, बने करत हस, त मोरे म पुरकबे। त गोठियात खानी का बे, फूफा रथे ना बे। अभी देहो त अभी खाहूं का? का हे बता? त कइसे? हाँ। काबर रो धो ल धरे हो? मोला पूछे भांटो। मैं नहीं तो जानों भांटो। मैं नहीं तो जानों जी, मैं नहीं तो जानों भांटो, मैं नहीं तो जानों जी, मैं नहीं तो जानों भांटो, मैं नहीं तो जानों जी। ते मोला पूछे रे, साले भांटो। साले आंखी मूंद के रोवत हों, मोर दादा कन लेगबे बे। त मोरे कनिहा धर के रोबे। कइसे? हाँ। ए बात ला कोन ह जानही? ए बात ला मोर बहिनी जानही यार। कोन ह? मोर बहिनी ह। ते जानत हस यार, नान नान रहेंव तब के बर बिहाव होय। हाँ। देखे नहीं हों, एको बार गोठियाय नहीं हों। हाँ। डर लगत हे यार। एको घांव नी गोठियात? हाँ। त मोबाइल धरे त नी गोठियात जी? नंबरे कहाँ दे रहे यार? अरे हाँ यार, त तोकर हिम्मत नी होथे। डर लगत हे ना। हाँ, नवा नवा होथेच कथे ओसने बे। हाँ। एक काम करते हैं। कइसे करूँ? एक बाटल महुआ दारू पीते हैं। नवा नवा आवत हो, दारू पिया के मार डरबे। अउ सुन ना भांटो। हाँ। तोर बहिनी हवे का? मोर बहिनी त हाव। के झन हवे यार? मोर बहिनी दू झन हे यार। दू झन हे? त जी। दोनों ल मोर बर पटा देबे यार। ना मरे मारहूं तोला। ले यार, तोर हिसाब से पूछ। चल ठीक हे, मैं पूछत हों। अब बिकट जाने मत गोठियाबे भाई। काबर? मैं भुलकी बोले झांक के देखत हों। ए कमला। आई कोन हरो? पति देव हो। पाँव परत हों। खुश रहो। कइसे, का बात हे भाई, काबर रो धो ल धरे हो? ए बात ला त महूं नी जानों। अरे वो बताओ। ए चिट्ठी आहे तेकर बर रोत रहेन। ए चिट्ठी बर रोत रहे? हाँ। ए का साहू भैया। मिलिस रे? हाँ। का बात हे बाबू? ए चिट्ठी बर रोवत रहेन कथे। ए चिट्ठी बर रोवत हन कथे? हाँ। त ए चिट्ठी ल कोन भेजे हे गा? ए चिट्ठी ला त मैं हा भेजे हों गा। त तें हा चिट्ठी म काबर उल्टा सीधा लिख देते रे, उटपुटांग टाइप के? बने तो लिखे हों गा, मंडई के बिहान दिन लेगे बर आत हों कहिके। अरे हाव जी, ये दे मंडई के बिहान दिन लेगे ला आत, त यही चिट्ठी म रोवत हे रे। ए चिट्ठी म रोवत हन कथे। ओहो, धन हे एकर फुटहा तकदीर रे बाबू। बला तोर ससुर ला। ससुर मन आओ तो। अब ओला बला एक झन तोर बिन ठिकाना के ला, श्रीदेवी ला। अरे मेरे बीता में कैसा ये बंधन अनजान। एती आ। काय? ए दे तोर भांटो ह चिट्ठी भेजे हे। हाँ। मड़ई के बिहान दिन बासी मड़ई के दिन तोर बहिनी लेगे ला आथन कहिके। हाँ। त ये चिट्ठी म रोथो जी? चिट्ठी म रोवत रहे? हाँ। पागल हे डोकरा। पढ़े ल नहीं आता, कोई ला पढ़ाते से नहीं का? ता? कइसे गा? फोकट का तर के एक बाल्टी आंसू ल गंवा हन। हाँ? कइसे गा सियान? हाँ सगा। त कम से कम तें ह नी पढ़े हस, तें नी पढ़े हस, एको कन नी पढ़े हस गा? एको कन नी पढ़े हंव सगा। हमर भारत सरकार ह गांव-गांव में पढ़ोर शिक्षा चलात रहिसे। हाँ सगा। हैं? 1 घंटा रात के जाना रहिस रे भाई पढ़े बर। अरे पढ़ाई लिखाई ला बिल्कुल ही खराब समझत रहे सगा। है नी? पढ़ाई रे ऊपर ध्याने नी गिस हमर सगा। ओहो। बेकारे समझा। बेकारे समझे, है नी? हाँ सगा, आज ये समझ आत हे त सगा। सियानिन घलोक नी पढ़े जी? नहीं पढ़े सगा। अउ हमर बहू टुरी हा? वहू अंगूठा छाप हे सगा। अबे हीरो हा? वहू नी पढ़े हे सगा। हाँ जी। जावत रहे तू अब दी। अरे? हाँ। कब कब जी? ए, शनिवार के एक जुवार गे रहे हों। अच्छा। वो स्कूल बंद हो गे रहा यार। अच्छा, अच्छा। ओकर बिहान दिन बिहनर बासी खाए हों। हाँ। सांझ ला देखे हों। अच्छा। स्कूल में जाके। हाँ। वहू दिन बंद कर दे रहा। बता, कोन पागल हे? वो गुरुजी मन पागल हे। दाजी। तेहा हुसियार हस। तोला पूछहूं रे अकलमंद। हाँ। सनिचर के सुबह स्कूल 8 बजे से लेकर 12, 12:30 तक, ज्यादा से ज्यादा। हाँ। एक जुवार छुट्टी। ओकर बिहान दिन रविवार, शासकीय अवकाश। त तोर बर परमानेंट खोल के बइठे रही ओमन। अउ बाकी दिन तोर करा समय नी रहय। बाकी दिन मोरे करा टाइम नी रहय। कहाँ जाथस? बाकी दिन मोर ददा का कथे? हाँ। अबे फांदा ला धर। अच्छा। अउ तरिया म मछरी धरे ल जा कथे। अच्छा। उहाँ मछरी नहीं हे गा कथों, का कथे? का कथे? साले तोला भिंदोल मेच के नी मिले बे कथे। ओहो, उहू खाथो जी? वो हमर छानी म खुला करे, यहाँ लेग जा बेच जाऊँ। मैं नहीं खाऊँ भैया, जोर देबे तोर भांटो बर। अब वो हमर गाँव वो सचिवालय, का बोलता है उसको? शौचालय। हाँ, वही शौचालय में। हाँ। मोला बाहिर बैठन नहीं दे यार। तो कहाँ जाथो जी? मैं तो वहाँ तरिया पार में जाथों यार। ओहो। क्या? ओ शौचालय में तो वहाँ नाजुक नाजुक सामान ला भर दे हे। का नाजुक सामान ला डांट रहे हो जी? अरे हीरा मोती के बराबर तो जी। नाम तो ही रे बाबा। अरे सुनबे दंग खा जाबे जी। बता ना रे भाई। सेना लकड़ी ताज। ओहो। भगवान कसम कहा समधी, हाँ। अगर मैं पढ़तेंव लिखतेंव ना, आज ले कलेक्टर के बाप रहतेंव मैं। दिखत हे, दिखत हे तोर बउख ह। है नहीं? हाँ, ओ डोकरा ला समझा। कैसे गा सियान? हाँ सगा। कम से कम तुमन सियान मन नी पढ़े हो त नी पढ़े हो, लइका मन ल घलो पढ़ा रहे भाई। अरे पढ़ाई लिखाई ऊपर ध्याने नहीं गिस। हैं? बहुते खराब समझत रहेन सगा। पढ़ो शिक्षा लगात रहिसे, अउ कहीं कहीं अउ से हमर गांव में मिशन चलत रहिस, हमर भारत सरकार चलत रहिस गांव बात सही है सगा। है नहीं? ओमे त कम से कम पढ़ना रहिस भाई। बिल्कुल ध्याने नहीं गिस, हम बेकार समझन सगा। ए दे नी पढ़े हो ना, तेकर सेती 1 घंटा बिलम गेन हमन। आजे समझ आत हे सगा, नहीं पढ़े। यही कथे नहीं, जिहाँ शिक्षा हे उहाँ प्रकाश हे। अउ जिहाँ अशिक्षा हे उहाँ बिरबिट ले अंधकार हे। बिरबिट ले अंधियार हे। वही अंधियार हमर घर तुहर घर हे, है नहीं? हाँ सगा। पढ़े लिखे के उमर नहीं होय कथे भाई। उमर नहीं होय सगा। आज भी पढ़े लिखे जा सकथे। बिल्कुल सगा। हैं? त कम से कम कसम खाओ, आज ले पढ़ना हे। आज ले बिल्कुल कसम खात हन सगा। ए हीरो मन ला भेज पढ़े ला। सब ला पढ़ाय ल भेजहूँ सगा। है नहीं? पढ़बो, पढ़ाबो अउ आगे बढ़बो घलो सगा। बढ़ना हे। ठीक? हाँ सगा। सुनो वो बहिनी, सुनो गा भाई, सुनो वो बहिनी, सुनो गा भाई, तुमला हम समझावत हन। पढ़ो लिखो, आगे बढ़ो, गाँव ल सरग बनाना हे। पढ़ो लिखो, आगे बढ़ो, गाँव ल सरग बनाना हे। सुनो वो बहिनी, सुनो गा भाई, सुनो वो बहिनी, सुनो गा भाई, तुमला हम समझावत हन। पढ़ो लिखो, आगे बढ़ो, गाँव ल सरग बनाना हे। पढ़ो लिखो, आगे बढ़ो, गाँव ल सरग बनाना हे। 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 बोलिए भारत माता की।